सुबह होगी, सुबह सुबह देख लो, मेरा मामा इब चा पीवे 10:30 बजे। अरे या नानी रोटी खाओ तगाजे तगाजे, मैं रोहतक जाण की मारी भाज ली। आशु रोटी पोवे। अरे मैं तो तैयार होके पहले ही बैठी हूँ, मुझे कोई काम नहीं। हाँ, तो बस। हाँ, तो बस बैठ जा, एक बार हम जाकर ना आता। कल जो लुगाइयां की लूट मचाई न, देखो ऐसे मुट्ठी भर कर, इब उनकी देखो गिनती चल रही है। देखो, देखो, देखो कितनी ध्यान से गिनती चल रही है, सीधे कर कर। देखो कैसे, ऐसे होती है छोरियों की लूट। देखो कैसे डिस्कशन और सीधे कर कर कने। सबके जाने की तैयारी हो रही है, सब पैकिंग कर रहे हैं। और हम जाओगे सारे रोहतक मामा की ड्रेस लेने। वो मेरा मामा बैठा है पहलवान। हमें आ मामा पहलवान है, हमारे सबसे पहलवान मामा। अच्छा, फिर कै दिन पहला आओगा मामा? पहला 2-4 दिन पहला एक आधा ठाक पकाना। मामा, मामा ने, मामा ने। बुरसट की भी बात हो जा है, बुरसट की भी बात हो जा है। बुरसट है ना, तू 250 में भी आवे। आए, हाँ, बुरसट फलाने के अंदर चल लो। हाँ, बस आवड़ी, आवड़ी, गाड़ी के बस। तू तो जाना, और इनमें तो कोई सी छोरी ना। तुम आ जाइयो, इधर हम पर तुम सरका हाथ दी पर दी रही, मतलब। मामा, लेवन टी। देख लो, देख लो मेरे मामा हर के काम। देख लो मेरे मामा हर के काम, हम पैदल पैदल झोले टांग टांग के बजा रखे। देख। लिफ्ट लेन का मतलब। ना मेरा किसी की। मैं ना जानती किसे ना कि मन्ने के मेरा काम के एक बार। पर हम बैठे कबलाना तै बस में, झज्जर आली में, उड़ै हम सारे जने एक सीट पे बैठ गए थे पाछे आली पे, क्योंकि बिना कंपनी दे म्हारा जी नहीं लागता। तो या मैंने उड़ै वीडियो बनाई थी। फिर हम पूछ गए थे झज्जर बस स्टैंड पे, आड़े तै इस बस में तो उतरन लाग रहे थे सारे जने, कई जने हो गए थे। फिर हम बैठे झज्जर तै रोहतक वाली बस में, उड़े तै हम चल दिए थे। तो ये सारे हाय हाय बाय बाय करण लाग रहे थे, सारे हंसत थे। फिर ये बैठी थी मौसी, मम्मी, नानी, ये बैठी थी आगा, हम बैठे थे। फिर मौसी का गाम आ गया बिरदाना, मौसी हमने रास्ते में उतार दी थी, या रोहतक गई कोनी म्हारी गैला, तो या रास्ते में उतार के हमने इसती बाय बोली है। फिर हम सारे खड़े हो गए थे, रोहतक आना हो गया था। हम उतर के बस में तै हम बैठे ऑटो में, फिर हम पूछे किला रोड मार्केट पर, रेलवे रोड, किला रोड का यो जो चौक है, याड़े हमने पिया सारियां ने पानी, पानी पूनी पी के ने इतने मैंने वीडियो बना दी थी। ये सारे पानी पीवे थे, चारों ओड़ तै मैंने घुमा दिया था। पानी पी के ने फिर हम सोचा थे कि हमने के लेना है, के ना, सारा के डिस्कशन चाल रही थी कि कित जाना है, कित ना जाना। बारी बारी करके सब ने पिया पानी, फिर मैंने भी पी लिया था। मन्ने औख लगानी कम आवे, लेकिन मैंने लगा के पी लिया था। मैं कहा, ले यार, तो पीना ही पड़ेगा। फिर हम पूछे कॉस्मेटिक वाली दुकान पे, याड़े तै हमने चूड़ा रेडी करवाना था मेरा लहंगे का, तो एक आधी चीज़ और भी लेनी थी। यो भाई चूड़ा रेडी करे था, पर ये नहीं, यो पूछा था हमारे ते, तो हम सारे जने डिसाइड करन पे लाग रहे थे कौन से कड़े खुद तै कस्टमाइज करवाया था हमने। तो हम खड़े थे, सारा ने हमने डिसाइड करा, पूरा चूड़ा तैयार करवाया। नहीं भाई। ये नहीं है। उस दिन वाला। फिर हमने देखे कलीरे याड़े तो, क्योंकि मेरे कलीरे भी रह रहे थे। फिर इनने कलीरे डिसाइड करवा दिए थे कि कौन से लेने हैं हैवी से। बाकी तो हमने मेरे लहंगे वाले में दिख गए थे, बाकी हमने जो डिसाइड करा, इन चार पांच तरह के दिखाए थे, तो हमने पसंद कर लिए थे अपने कलीरे। फिर उसके बाद हम याड़े तै निकल लिए थे। याड़े तै हमने फिर ज्वेलरी भी सिलेक्ट करनी थी लहंगे खातर, तो हमने याड़े तै ज्वेलरी सिलेक्ट करी, देखी उनका डिजाइन डुजाइन, याड़े तै डन करके ने, याड़े तै डन करके ने हमने उससे दे दी थी पेमेंट और उससे लेन देन की बात कर ली थी। तो यहाँ पे ये गोदाम वगैरह थे चुंदड़ी चांदड़ी के। फिर हमने इस धोरे बनवाया बिल, बिल बनवा के हमने अपनी कर दी थी डिसाइड ज्वेलरी। बाले बूला के डिजाइन ये मेरी मौसी आली छोरी देखण लाग रही थी। उसके बाद हम पुच्चे चुंदड़ी आली दुकान पे, क्योंकि मामा ने लेणी थी भात खातर चुंदड़ी, लेकिन हमने पसंद कोनी आई। फेर हम पुच्चे सूटां आली दुकान पे, मन्ने दो चार सूट भी लेणे थे, तो मन्ने देखे सूट साट देख के ने, लेकिन मेरे कोई खास पसंद नहीं आए सूट, लेकिन फिर भी मैंने चार सूट ले लिए थे। अगले ने तो अपनी ओर ते बेस्ट दिखाए थे, क्योंकि सब दुकान आले बेस्ट ही दिखावे हैं, लेकिन मन्ने नहीं पसंद आवे थे सूट। इरेन कर ले मुँह, इरेन मुँह कर ले। कपड़ा ये नहीं चलेगा। फिर हम पुच्चे पैंट शर्ट आली दुकान पे, क्योंकि हमने मेरे मामा खातर लेणी थी पैंट शर्ट, उड़ै हमने देखी, लेकिन मैंने तो शीशे में वीडियो बणाई, देखा तो ये थे नानी अर शर्ट सूट, तो इनने जो भी पसंद करी वो ले ली। फिर हमने सेल मां तै ली दो तीन टी शर्ट पहरण की, घर ने पहरण की। फिर हम याड़े तै लेके ने सारी चीज हम याड़े तै चल दे थे। फिर हम गए शॉर्ट कपड़ा की दुकान पे, वन पीसेज पे, क्योंकि मैंने चाहिए थे शॉर्ट कपड़े घूमण खातर। तो इब ये आ रही थी मौसी की छोरी, मेरी बेबे, तो ये मैं कहा सारी जणी मिलके डिसाइड करवा देवेंगी। फिर याड़े हमने देखे दो तीन कपड़े और याड़े तै हमने लिए भी थे। वे थमने मेरे गोवा आले व्लॉग में दिख भी जांगे कि मैंने कौन कौन से कपड़े लिए। या ड्रेस हमने सबसे ज़्यादा पसंद आई थी और या हमने यहीं तै ली थी, रोहतक तै, किला रोड पर तै। फिर और भी देखा थे, लेकिन और म्हारे पसंद कोनी आए, लेकिन फिर भी देख तो सकां, देखण के रुपये नहीं लागते हैं। फिर याड़े तै हम ले ल्या कर ने फिर मेरी नानी आई, फिर हम बैठे कुछ खाण खातर। याड़े तै हमने कुछ खा पी कर ने याड़े बैठ कर फिर हम चल दिए थे ऑटो लेकर ने अपने घर खातर, क्योंकि सांझ हो गई थी और सारे बहुत थक गए थे और नानी तो बूढ़ी है, नानी तो घणी थक गई थी। फिर मैंने ऑटो की थोड़ी सी क्लिप बना दी थी फिर, लेकिन हमने डी पार्क पर रुक के इसने किताब लेनी थी मौसी आली ने। फिर हमने खाए गोलगप्पे दिल्ली बाईपास पे आकर। फिर आ गई थी बस, बस में हम बैठे और बैठ कर ने हम घर ने चलन गए। फिर डिग्गल पे आ गया था राहुल, राहुल हमने स्कूटी पे बिठा कर ने डिग्गल तै हमने ले आया था घर ने। और फिर घर ने आकर ने यो सारा सामान रख दिया था। आज का हमारा व्लॉग यो ही था। बाय बाय सारा ने।